जाति के बात नहीं है, जेमा उमर के बात नहीं है, हैं? अइसन तिहार है ये मानस तिहार है। और एके ठन मैं नता ल मानथंव, कोन नता ला? त केवल भक्ति के नता ला। अउ वो समय ना एके ठन मत रहिस हे, अब तो कई ठन मत हो गे। हाँ, कई ठन मत। वो कहत मैं ये मत वाला हूँ, वो कहत मैं ये मत वाला हूँ, वो कहत मैं ये मत वाला हूँ। आदमी ये मत वो मत में आके का हो गे हे? मतवाला हो गे, मतवाला। कहिथे का कि भैया मतवाला झन बन, बनना हे त हिम्मत वाला बन और बनना हे त कीमत वाला बन। मतवाला आदमी अपन घर अउ घाट ला नहीं चिन्हय। हमन छोटे छोटे रहन ना, तेन समय एक ठन फिल्म उतरे रहिस हे, मूवीज का, जय संतोषी माँ। कोन कोन देखे हे दाई हो? जेकर उमर 40 साल ऊपर होही, तेने मन देखे होही, तइसे लागथे। महू देखे। नहीं भाई, जय संतोषी माँ पिक्चर हो। ए नोनी, हार बनाहू, हार। ओला देखे बर जावय अउ देख के आवय, तहन संतोषी माँ के उपास रहय। हाँ, इतना घरो घर उपास, त सुकवार के दिन ना मही बेचइया के मही नहीं बेचावय, बोहनी नहीं होवय। वो सबे मही कोटना में फेंकावय। काबर? संतोषी माँ के उपास रहिथे ना, ओला खट्टा खाना मना हे। कतका दिन चलिस? 4 साल। आज कोनो रहिथे संतोषी माँ के उपास? नहीं रहा। ओकर बाद में तहान एक ठन आ गे का, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। गायत्री माता, पिंवरा के धोती, पिंवरा के बंगाली, वो अपन अपन एक परजन बनत हे, मजा आ जाथे। अउ परजन तो बन गे, अउ परजन बने के बाद बरोबर साल भर नहीं होइस, भगवान करा बिनती बिनोय, हे भगवान, मोर तबियत खराब कर देते कि। काबर? मोर तबियत खराब होही त घर वाले मन 108 ल फोन करके बलाही, अउ उही मन जोर के लेगही हॉस्पिटल, अउ डॉक्टर ह उकरे मन के आगू में कही, "मनसाराम, तुम बहुत कमजोर हो गए हो, अंडा वंडा खाया करो" कहिके। है ना? त जेन छूटे तेन फेर शुरू हो जाही, अइसे ताय वो, है ना? जेन गायत्री माता के परजन बनी, वो सब ल छोड़े बर लागथे। ओकर बाद में अउ एक ठन कोन आगे, तो साईं, हाँ, सिक्का चलेगा, सिक्का चलेगा कही तो वो सिक्का नहीं करे। अइसने हुआ। ओकर बाद में कोन आगे, वो शनि देव। गांव गांव में शनि देव, वो जतका टीवी में चलथे नहीं सीरियल का, वो तो पूरा गांव गांव में आग बढ़ जाथे, बतावत हूँ साफ बात। शनि देव अभी नो हे, शनि देव ह सनातन हे, अउ शनि देव के स्वभाव, ओकर प्रभाव ला आदमी नहीं जानय। वो टीवी में देखी तहन केवल नकल उतारना हे। शनि देव ह न्याय के देवता हे, वो सब कर बराबर न्याय करथे। 12 राशि होथे, हर गांव 12 राशि के आदमी रहिथे, जेमा चार राशि ह ओकर मित्र हे, अउ चार राशि ह ओकर दुश्मन हे, अउ चार राशि ह कॉमन हे। 12 राशि हो गे। त जेन राशि वाला के ह दुश्मन हे, त ओकर में दुश्मनी करही, अउ जेन राशि के हितवा हे, ओकर हित करही, अउ गांव में सबो प्रकार के बसे हे, त गांव में दुर्मत होही धन नहीं होही? सियान मन बताहू कि वाला मन। पहिली के सियान मन नहीं जानतिस का? जानत हे। शनिवार के दिन कोनो ह अपन बहू नहीं लावत रहिसे, शनिवार के दिन कोनो अच्छा काम नहीं करत रहिसे। आज के आदमी टीवी देखी तहन वो तरिया पार बैठा दिस शनि देव ला, कोनो गांव में बैठा दिस, वो गांव में नहीं बैठे, वो सबके मुड़ में बैठ गयो आके। हाँ, ककरो मति नहीं मिलत भाई। काबर नहीं मिलत ककरो मति ह? ये सोचे के बात हे ना ये ह। हाँ, धर्ममंच के माध्यम ले मैं आप सब ला बतावत हवं ह। अब ये गांव गांव के बात हे, हमर गांव बैठारे हे जाने, उही दिन तबला ह मोर नहीं पटत हे। अब काला कहिबे तैं ह, है ना? हाँ, मैं कथंव चना जी बेमेतरा डहर जाबो रामायण गाय बर, वो कथे नहीं मुंगेली डहर जाबो कथे, हैं? अब मैं बिलासपुर डहर कथंव तो वो खैरागढ़ डहर जाहूं कथे, ओकर ऊपर मारबे नहीं करे तबला ह मोर। हाँ, ये डोल कहाँ हे, आए तन है, है ना? त तैं चल भाई कि तैं एकरो दरी कभू कभू फरक पड़ जाथे, काबर ये कॉमन राशि वाला हे, है ना? त अइसे त जेन दिन ले गांव म को तरिया पार म या गांव म शनि देव के स्थापना होही, मतलब निश्चित हे कि वो गांव के सुमति ह बिगड़ही अउ बिगड़त जात हे। बोल शंकर भगवान की जय हो। ओकर स्थान अलग हे गा, ओला खुला बइठारे के नो हे। कोन देवता ला गांव के बीच में बइठारना हे, कोन भगवान ला तरिया पार में बइठारना हे, कोन भगवान ला तुलसी चौरा में रखना हे, कोन भगवान ला अपन माई खोली में रखना हे, ये सबके अलग-अलग जगह हे। हाँ, सबके अलग-अलग जगह हे। शंकर भगवान ला तरिया पार में रख ओला, तब फबथे। अउ तरिया पार में काबर? त जतका नहावत का एक-एक लोटा रुतो म। पानी ला गर्मी हे ना वो, शंकर भगवान हे। वो हलाहल जहर ला पीस, हाँ, अउ हलाहल जहर ला पीस ना, ताते तात निकले रहे वो, जब मथिस त। हाँ, देवता अउ दानव मन ना, वो सागर के मंथन करिस, अउ सागर के मंथन करिस तब हलाहल जहर, वो गरम गरम निकलिस, ओकर बाद में देवता मन कहिथे, "कइसे करबो गा, हमन तो अमृत निकलही कहिके मथत रहेन, जहर निकल गे।" भगवान विष्णु कथे, "काम करो जी, तुमन अमृत ला पीबो कहिके सधाय हव, हैं? अब जहर निकल गे, अब 33 कोटि देवता हव भइया, एक एक चम्मच पी लो ना," कहिस गा। "एक एक चम्मच पी लो, मटा दिही," कथे, "नहीं महाराज, हमर काठी माटी पर दिही," कथे। "त कइसे करहू त? तुंहर सबके परिवार हे, समस्या हे, त एक काम करो, वो कैलाश पर्वत म एक झन हे, मोर संगवारी वो हे, हे ना? अब ओकर घर न द्वार, पुत्र न परिवार, एकेंडा राम हे, वो जहर ल पी के पचो दिही तभो ठीक हे, अउ अपन पच जाही तभो ठीक हे," कही। काबर कोनो केस करने वाला तो हेच नहीं ओकर। शंकर भगवान के कोन बताना, एकेंडा त हे ना, मर जाही ना करे चुप दफना दे, बोला छोड़, हे ना? त जहर ल अपन पचोही तभो ठीक, अउ अपन पच जाही तभो ठीक, ओकरे मिलेगा। अउ नहीं पीता महाराज, ये दे, मैं ढांकत हूँ पीस। अउ पीताम्बरी ला ढांक दिस, अउ करसा ला धर के लेगिस भइया, लसरंग लसरंग सब झन देवता मन गिन। भगवान भोलेनाथ इसने बइठे रहे डिपरा म, देखथे, आन दिन एक झन दू झन देवता मन आवय, आज का बात हे, पूरा सबे के सबे एक साथ आवत हे। "बइठो भइया, बइठो, बइठो, बइठो।" सब झन बइठारिस गा। बइठारिस, "कइसे का बात हे? अउ सब बढ़िया बढ़िया, खेती खार, बारी कोठार?" अइसे कहत रहे, हे ना? देवता मन कहिस कि ओला छोड़ महाराज, देला पहिली धर के। त ये काय जी? ये प्रसाद हे, भगवान विष्णु ह तोर बर भेजे हे, ये प्रसाद हे। अच्छा ठीक, प्रसाद हे, हम ले चला बइठा। देख जी ब्रह्मा कहिस, कइसे? ये प्रसाद हे, हाँ, अउ प्रसाद ले झन नइ खाय भइया कहि दिया। एला बांट बिराज के खाथे, तले एक चम्मच कहिस, त मर गेन नहीं अब, हैं? उहाँ रहे, त उहाँ एक चम्मच, इहाँ आया, त इहाँ एक चम्मच, ये कहत हे। कहिथे, नहीं महाराज, ये पोगरी तोरेच हे कहिस, हे ना, हमन अपन बर अलगिया डरे हन, ये पोगरी तोरेच हे। त देख भाई, काबर कि तुमन ओतका दूरिहा बोहे बोहे लाए हव, अउ मैं एक झन को पी दूहूँ, त तुही मन कहिहा जी, ओतका दूरिहा लेगेन गा, एक भाखा नहीं पूछिस कहिके, त मोर काम पूछे के। त नहीं महाराज, ये तोरेच हे पोगरी कहिस। भगवान भोलेनाथ तौन ह ओ हलाहल जहर ला पान करिस। अउ देखव, जहर कइसना हे, त तरल हे, तरल, हे ना? वो तरल पदार्थ ला ए गला म रोक दिस ओह, ये ओकर बहुत बड़ी विशेषता हे। ये हाथ ला, जब हमन खाए बर बइठथन ना, त हाथ ह दार भात ला सानथे, ओकर बाद मुंह डहर लानथे, अउ जीभ ह सकेलथे, अउ भीतरी डहर ढकेलथे। इहाँ तक ए तो हमर क्षेत्र में हे, अउ इहाँ तो खाल्हे आगे तानो कबरे क्षेत्र से बाहर होगे, रुकही का ओह? नहीं रुकय, लेकिन भगवान भोलेनाथ ह ना, ए मेर रोक दिस, इही मेर। अउ जब जीभ म गिस न, तब कथे, "वाह, जीभ म ए हलाहल जहर हे, एला मैं साधारण समझत रहेंव, अब कइसे करंव?" कहिस गा। काबर, मैं तो गांजा भांग के पीने वाला मैं हूँ, मंदवा आदमी हूँ, मैं चला पचो डरहूँ, लेकिन मोर हृदय में का हे, त मोर हृदय में राम हे, वो भीतरी म पच जही के। त कइसे करंव? अब देखव, मुंह में विष अउ हृदय में राम, हे ना? मुंह में विष, हृदय में राम, दोनों मिला दे त का होगे? विश्राम। विश्राम। त जेला विश्राम पाना हे, जेला शांति पाना हे, वो जहर ल पियो, अइसे होगा। देखा भइया, मोर बात ल मान के सही झन पीहू ना, नहीं तर मल्दी वाला केस गा, बलौदा बाजार वाला की फिर वो फोन नंबर घलो लिखाए वाला गड़बड़ हो जाही, नहीं? भगवान भोलेनाथ तो कहिस के विष राम, जेन विष ल पीथे वही राम ला पाथे। त कोन विष ला? ये जेन दुनिया हे, माया मोह हे, सास बहू हे, बेटा हे, संगी संगवारी हे, अड़ोसी पड़ोसी हे, एकर जेन जुबान हे, एकर विचार रूपी विष ला पान करना हे, ओला पचोना हे। मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बागंबर छाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बागंबर छाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ, पिया जहर का प्याला। मुक्ति की धाम वाराणसी है, जहाँ शंकर की बसती है। मुक्ति की धाम वाराणसी है, जहाँ शंकर की बसती है। बासा कर ले बनारस में, तन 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 कर पारस में। बासा कर ले बनारस में, तन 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 कर पारस में। घर में प्रकाश कर विपदा विनाश हर, घर में प्रकाश कर विपदा विनाश हर। बोल बम बम भोलेवाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। मुख रूप चंदा, सिर पर गंगा, मुख रूप चंदा, सिर पर गंगा, चंदा गंगा काला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। ओ, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। बोलिए शंकर भगवान की जय हो। वो गरम गरम जहर ल पीच, त काबर पीच? त दुनिया बाँचे के, देवता मन के कल्याण होवय, धरती में धर्म की स्थापना होवय, पर उपकार के लिए भगवान भोलेनाथ ह जहर ल पीच। अउ जहर ल पीच ना, तेकर सेती तैं गरमियाए हस महाराज, अइसे कहिके ओला लोटा लोटा पानी रुतोथे। अउ आन देवी देवता मन ला तहन फेर, हैं? आन देवी देवता ना दूरिहा ले अइसे छींचथे। देखो भाई, गणेश भगवान बइठारे हे ना, वो दूरिहा ले अइसे दूबी ल छींचही, अउ कोन जनी एकाध बूंद परथे धन नइ परय। लेकिन शंकर भगवान ला लोटा लोटा रुतेथव ना, वइसने एको दिन गणेश भगवान ऊपर घलो रुतो के देखो, वो तुरंत भाग जी वो, राजा, ये नौकेसा वाला मन ठीक नहीं दिया कि नहीं? हाँ? एक लोटा पानी रुतो दे जी, हैं? निमोनिया हो रहिस मोला बाद में। एकर सेती शंकर भगवान ला नदिया पार म बइठारे जाथे, है ना? अब टीवी में शनिदेव के चली, तब गांव गांव शनिदेव बइठ गे दाई हो, गांव गांव सरस्वती ल घलो बइठारथे, कार बुद्धि घलो कम होवत जात हे सबके, है ना? अउ उही ल बाबू कहिके बइठारथे का? तो कहे भाव हे कि आज हम ह अपन धर्म ला, अपन संस्कृति ला, अपन सभ्यता ला, अपन आचार विचार, खान पान, रहन सहन, ये सब ला हम भुला चुके हन, भुलावत जात हन। इतना राम कथा होवत हे, इतना भगवत कथा होवत हे, इतना सत्संग होवत हे, इतना पढ़े लिखे हो गे आदमी मन, फिर भी दुख के रोना रोवत काबर हे? एकर कारण का हे? घिसे पिटे जिंदगी जियत काबर हे? एकर कारण ये हे कि आज हमर हर चीज हर विकृत हो चुके हे। खान पान, रहन सहन, वेशभूषा, आचार विचार सब। त एला हमला बचा के अउ बना के रखना हे। हमर भारत देश ये विद्वान के देश हे हर। हाँ, इहाँ बड़े बड़े विद्वान हे, इहाँ बड़े बड़े चतुर सुजान हे। डोंगा में चढ़े रहय, तीन झन जात रहय डोंगा में। ओतके बेर एक ठन जिन ह आगे, जिन। जिन भूत ला जानथव नहीं दाई हो? नहीं जाना? हाँ, वो सुने बर मिलथे नहीं। त वो जिन भूत ह रहिस, अउ आए के बाद में कहिथे कि मैं तुमन तीनों झन ला मैं अपन बस में कर लूँ, तुमन मोला कुछ बूता तियारा, मैं तुम्हार काम ल करहूँ। त तुमन मोर बस में होहू, अउ मैं तुम्हर काम ला नहीं कर सके, त मैं तुम्हर बात ला मानहूँ। अइसे वो जिन हे तुम कहिस, है ना? तो चीन वाला ह कथे कि ठीक हे, अउ समुद्र में से जात रहे डोंगा चढ़ के गा, त मोबाइल म ना एक ठे हे लगथे, वो चिप लगथे, नानकुन चिप, जानथो चिप ना? एला समुद्र में फेंकहा त हम थोरे निकाले सकही कि, है ना? वही चिप ला निकाल के समुद्र में फेंक दिस गा। जिन ह कूदिस, ओकर बाद ओला खोज के निकाल दिस, ओला अपन कब्जा में कर लिस। ओकर बाद इंग्लैंड वाला वो सूजी धरे हे नानकुन, है ना, ओला निकालिस, वो फेंक दिस रहा, वो खोज के निकाल दिस। अब आगे भारत देश वाला के पारी, तब भारत देश वाला काला धरे हे जानथस, एह नानकुन सूजी खोज के निकाल दिस, है, मोबाइल के चिप ला निकाल दिस। अब कइसे करव भगवान, महूँ ल एकर बस में हो जाहूँ कहिके, तो वो धरे हे डिस्प्रिन के गोली ला, है ना, ओला फेंक दिस। जान डरे। अउ जा खोज के ला कहिन गा, त डिस्प्रिन के गोली जानथव नहीं, वो फेंके काम पूरा घूर देथे गा। खोजत, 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 जीन ह पछिया गे। आखिरी म आके कहिथे, "मोरे भाई बाप, मैं नहीं खोजे सकेंव, मैं आज से तोर गुलाम हो गेंव, बोल का काम करंव तेला।" कहिथे कि तैं काहीच काम मत कर, एक काम कर, ये जेन ये दोनों झन अपन बस म करे हस ना, एला तैं मुक्त कर दे भैया, बस के काम करके। मतलब भारत देश में ऐसे ऐसे विद्वान हे, ऐसे ऐसे गुणवान हे, है ना? एकर सेती एला गुण प्रधान, ऋषि प्रधान ये भारत देश ल कहिथे। ऋषि प्रधान पहिली के मन कहय, ऋषि, साधु संत मुनि महात्मा तेकर सेती ऋषि प्रधान। ओकर बाद में तहन फेर कृषि प्रधान होइस, ओकर बाद में अभी वो शिशि प्रधान हो गे हे, है नहीं? हाँ, वो तरिया पार, वो अचरी पचरी स्कूल, वो कोनो जगह नहीं बाँचे भाई, है ना? वाह, हरे कृष्ण करतो, है ना? तो यही हर हमर समाज ला, हमर खान पान ला, हमर परिवार ला एक बिखरे काम करत हे। कोन हा? ये नशा हा। अउ नशा हा नाश के जड़ हे, एकर से बिल्कुल बच के रहना चाहिए। बोल श्री रामचंद्र भगवान की जय। माता सबरी ला कहिस कि मैं ना एके ठन नता ल मानथंव। कोन नता ला? त भक्ति के नता ला। मानव एक भक्ति कर नाता। मोला धन नहीं चाहिए, मोला बल नहीं चाहिए, मोला परिजन नहीं चाहिए, मोला गुण चतुराई नहीं चाहिए। त का चाहिए? तो केवल मोला भाव चाहिए, है ना? तो ये भाव लेकर के कि भगवान के कथा में बैठना चाहिए, त कतको झन मन ना वो ताव लेके बैठथे। हाँ, अउ भाव अउ ताव ये दोनों म अंतर हे। भाव जेन ह बिल्कुल चल अगर कोनो बैठे, है ना? हमला कथा सुने से मतलब हे, ये भाव लेके आके बैठे, वो भाव हे। एक झन का जाए जब ऑक्टो पे डालने वाला मन आही तब बैठो, इकर सुनना सुनना लागत हे, है ना? जब वो लड़की पार्टी आही तब बैठबो, सुनबो, यहू भाव लेके आथे, है ना? कतको झन मन रात में भारी नाम सुने रहे, कतका कने कथा कइसे चले जाना, यहू भाव लेके आथे। तो भगवान केवल भाव के भूखे हे। अब सज्जनों, तोला भाव चाहिए। ओकर बाद में कहिस का, भगतहीन नर सोभहि कैसे, अउ बिनु जल वारिद पेखिय जैसे। कहिस कि हे पार्वती, जेन आदमी के मन में कहूँ भगवान के प्रति भक्ति नहीं हे, त वो आदमी कइसना हे? त बिना बादल के वर्षा। जेन प्रकार से हमर महतारी मन, बेटी बहिनी मन सुंदर सब्जी बनाए हे, अउ सब्जी में बढ़िया फोरन डारे हे, है ना, तेल डारे, मसाला डारे हे, अउ नून भर डारे बर भुला गे, अच्छा लागही का? हैं? बताओ ना वो, बिना नून के सब्जी अच्छा लागथे? नहीं लागे ना। वइसने ना ये हम तन ला पाए हन, अउ ये तन में कहूँ भगवान के प्रति कहूँ भक्ति नहीं हे, त ये सुघर शरीर घलो कोई काम के नहीं हे। सत्य कहो गिरिजा तुम सो, हरि भक्त नहीं जिनके मन माही, अउ ते नर कूकर सूकर जेव, मल भक्षण हेतु भ्रमय जहाँ ताही। कहिथे उमा, जेन प्राणी के मन में भगवान के प्रति श्रद्धा नहीं हे, भक्ति नहीं हे, वो प्राणी कइसना हे? त ते नर कूकर, वो कूकर के बरोबर आय कहिस। अउ कूकर काला कहिथे? त कूकर यानी कुकुर, वो खाना बनाए वाला कुकर अलग हे, वो प्रेशर कुकर हे वो। हाँ, कूकर यानी कुकुर अउ सूकर यानी सुअर। कुकुर अउ बधिया के का बूता हे, एला टीका करे के आवश्यकता नहीं हे। बस वइसने किंदर किंदर के अपन उमर ल मन गंवा डरथे, है ना? फिर माता पार्वती कहिस, त ओमन तो अज्ञानी होगे महाराज, त सुजानी कोन हरे कहिस? त सुजानी को हरे, जे हरि गात सुने अघात, लुभात सिहात हिय फुरकाही। जे भगवान की कथा में बैठथे, बैठे के बाद में सुनथे, अउ सुने के बाद में अघावे नहीं हो, अउ सुने रहिथे जी, अउ सुने रहिथे जी, अउ सुने रहिथे जी, अइसे मन में लालसा लगे रहिथे ना, वही हर सुजानी के। तो मैं एके ठन भक्ति में मैं मानथंव सबरी, अउ मैं देखत हंव, कतका बेर तोर भक्ति लगे हे। अउ हमू मन देखत हन, जगह बैठे हन त गा, है ना, कतको झन मन अपन नाती के नाम भुलाए हे। वो कतको झन मन वही जगह देखत हे, वो जने आवत तेने ला, ये हमरे भागवत पत्र है, भागवत। तो व्यवस्था मोला लगा दे, मैं पाछू बैठे रहूं। अउ दू झन गांव के बहुरिया हे, ओमन नवा नवा आए रहे, ओमन पाछू बैठे रहे। अउ पाछू बइठे बइठे सब ल अइसे मन देखय, गोठियावय का, एकर लुगरा कतेक होही, एकर साड़ी कतेक होही, अउ जादा नहीं, वो हजार भर के होही, अइसे कहय। हाँ, अइसे हे बर बने हे वो, फेर रंग ह ना तुमन जादा भड़कीला हे, मोला भड़कीला अच्छा लागे अइसे। ओकर अलग कस चलत रहय खाल्हे डहर, हैं? अब उसने फेर बइठिस कोनो काम के का? नहीं, है ना? जतका बेर बइठो, बिल्कुल ये कथा समझ में आना चाहिए। एकर सेती मैं बार बार मैं काबर कहिथों, ये डहर ध्यान देवो, ये डहर सुनो कहिके, है ना? कि बात समझ में आना चाहिए, फेर आधा बीच में ना हो गए, आधा में तो हम कहीं समझ नहीं आवे। लिखाए उसने छे। होटल में लिख दे रहय एक झन होटल वाला, काग दही पे जान गंवायो, अइसे, है ना? अउ दही बेचइया ह आइस होटल में, अउ देखथे ओला, पढ़ लिस, है? तब वो का पढ़थे, काग दही पे जान गंवायो। मोर ये पूरा जीवन हे ना, वो दही बेचे में पूरा बुलक जाही का? ये लिखे तेन कतका सुंदर लिखे कहाथे, देखत हे, है ना, काग दही पे जान गंवायो। दही बेचे में मोर जीव निकल जाही का? चल दिस। ओकर बाद में जब पत्रकार हे, वो बइठथे चाय पियत पियत, वो देख डरिस गा, तो का पढ़थे, काग दही पे जान गंवायो। काबर वो पत्रकार हे, मोर जीवन ह पूरा अइसे लिखे पोछे में गंवा जाही का? अइसे मोला लागथे भाई। काग दही पे जान गंवायो, उहू पढ़ के चल दिस। ओकर बाद में एक झन लड़का आ गे, है ना, अब वो लड़का नौजवान रहय गा, एक झन नोनी ओला धोखा दे रहय। अब जानथा तो आजकल के सब बात हे नहीं, वो ह मरिहा करी जात रहय, लेकिन एक पइत में चाय पीना तो उहू बइठ परिस गा, अउ बइठ के देखिस का, तो वो का पढ़ डरिस, काग दही पे जान गंवायो, अइसे पढ़ डरिस वो। देखत हस, जेकर खातिर आज मैं मरे बर जात रहेंव, कतका सुंदर लिखे, काग दही पे जान, अउ लिखना ओतकेच हे, हाँ, ओतकेच लिखा हे, लेकिन पढ़ने वाला मन अपन अपन भाव से ओला पढ़त हे। इसलिए ये जगह में वक्ता मन आथे, अउ आए के बाद में अपन अपन जो भाव हे, वो भाव ला बताथे। अउ सुंदर सुंदर एक ठन अउ भजन, बोल श्री रामचंद्र भगवान की जय। सुन ले भैया दया मया के, हवे सुंदर नाम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। सुन ले भैया दया मया के, हवे सुंदर नाम गा, जय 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 सिया राम, जय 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 सिया राम गा, जय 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 सिया राम। सुख के देवैया, दुख के हरैया, सुख के देवैया, दुख के हरैया। राम दया गुण सागर, राम दया गुण सागर, राम दया गुण सागर, राम दया गुण सागर। रत्न बचैया, अंजोर देवैया, रत्न बचैया, अंजोर देवैया। देव नारायण उजागरे, देव नारायण उजागरे, देव नारायण उजागरे, देव नारायण उजागरे। तुलसी हनुमत के हृदय में बस है, तुलसी हनुमत के हृदय में बस है। जग के पालनहार गा, जय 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 सिया राम। जग के पालनहार गा, जय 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 सिया राम। सुन ले भैया दया मया के, सुन ले भैया दया मया के, हवे सुंदर नाम गा, जय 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 सिया राम। हवे सुंदर नाम गा, जय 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 सिया राम। जय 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 सिया राम। सगरी के पालनहार राम, जय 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 सिया राम। सुन ले भैया दया मया के, सुन ले भैया दया मया के, हावे सुंदर धाम राम, जय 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 सिया राम। हावे सुंदर धाम राम, जय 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 सिया राम। हावे सुंदर धाम राम, जय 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 सिया राम। हावे सुंदर धाम राम, जय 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 सिया राम। बोलिए सबरी माता की जय हो। बोले आज के आनंद की जय हो। तो भगवान श्री रामचंद्र जी तो कहिथे कि सबरी, ये जेन तोर प्रेम ला मैं देखत हंव अउ ललक मोर प्रति देखत हंव, त अइसे लागत हे कि मैं तोला नवधा भक्ति सुना देतेंव। नवधा भक्ति कहा तोहि पाही, अउ सावधान सुन धरु मन माही। नवधा भक्ति मैं सुनावत हंव, एला तोला सावधान होकर के सुने बर लागही। अउ राम कथा ला सावधान होकर के सुने बर लागथे, सुनना चाहिए। राम कथा में आए के बाद में बइठे बर सीखे, बइठे के बाद में ओला सुने बर सीखे, अउ जब कान में सुनावत हे तो ओला समझे बर सीखे, अउ समझ में आवत हे तो ओला व्यवहार में, आचरण में लाए बर सीखे। ये पारी हे, पहिली सुन, ओकर बाद में गुन, ओकर बाद में चुन, ओकर बाद में व्यवहार में ला, है? तो ये तो जेन विचार हे, तेन बड़ा उत्तम हे, बड़ा पवित्र हे। त तैं सावधान होकर के बइठ, मैं तोला नवधा भक्ति के सार बतावत हंव कहिस। तो प्रथम भगति संतन कर संगा। पहिली भक्ति कोन हरे? तो संत मन के संग। अउ संत कोन हरे? त जेकर भाव, जेकर विचार हमेशा भगवान में रहिथे, सत्कर्म में रहिथे, सत्संग में रहिथे, उही संत हे गा। है? त जेन ह ए जगह में आके बइठ गे, मतलब ओह संत हे। निश्चित रूप से आपके मन में भगवान के प्रति श्रद्धा होइस, तब ये जगह में आप आए हो, अउ विश्वास हे, तब भगवान की कथा ला सुनत हो। श्रद्धा अउ विश्वास उही हरे। श्रद्धा हे तब आए हो, अउ विश्वास हे तब सुनत हो, अउ जब सुनहू त वो ज्ञान हर आही, अउ वो भक्ति हर आही। तो प्रथम भक्ति संतन कर संगा, संत मन के संग में रहना, संत मन के संग में बैठना अउ सुंदर संतवाणी बोलना, भगवान के कथा कीर्तन सुनना, ये पहिली भक्ति हे। अउ दूसर रति मम कथा प्रसंगा, अउ दूसर भक्ति कोन हरे? त भगवान के भजन म प्रेम, भगवान के चरण म प्रेम, ए हरे जी। अउ तीसरा, त गुरु पद पंकज सेवा, तीसरी भगति अमान, चौथी भगति मम गुण गण, करे कपट तजि गान। भगत प्रिय रामचंद्र की जय। अउ तीसरा भक्ति कोन हरे कहिस? त तीसरा भक्ति गुरु के चरण के सेवा करना। हाँ, माता पिता की सेवा करना, भगवान के सेवा करना, बड़े बुजुर्ग के सम्मान करना, यही हे तीसरा भक्ति हे। अउ गु मतलब अंधकार अउ रु यानी प्रकाश। जेन हमला अंधकार ले हटा के प्रकाश कोर लेगथे, जेन हमला कुमार्ग ले हटा के सतमार्ग कोर लेगथे, जेन हमला ज्ञान के बात बताथे, उही ह गुरु हे। अउ गुरु के स्थान ना बड़ा ऊंचा हे। गुरुर्ब्रह्मा, गुरुर्विष्णु, गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु हे तेन ब्रह्मा, विष्णु, महेश, एकरो ले बड़े हे। एकर सेती गुरु के चरण के सेवा करना चाहिए। अउ चरण सेवा करना मतलब ऐसे वो पाँव दबई च नहीं काहे भाई। हाँ, कतको झन मन वइसने समझ जाथे, गुरु होही तहने। पहिली भी रहिसे गुरु, हाँ, पहिली भी आवे गुरु, अउ अभी भी आथे गुरु, लेकिन वो गु में ना ऊ के मात्रा कट गे, तब गुरु का हो गे हे? वो गरु हो गे हे, गरु। जेन दिन ले गुरु महाराज हे, तेन दिन ले घर वाला चैन नहीं परत हे, गाड़ी देखे ना फेर आगे कहाथे। अब कोन जनी 8 दिन रही, धन 15 दिन रही, अउ जब तक रही तब तक एकर सेवा करे बर लागही। अउ जब जाही त बिदागरी म 151 म मानही धन नहीं मानही, त ओकर बर आगू जरूरी हो गे। हैं? तो गुरु ह तो हमला भव बंधन ले छुड़ाथे भैया, तो गुरु के चरण के सेवा करना चाहिए। हाँ, माता पिता के सेवा करना चाहिए। अउ कइसना तो अमान भक्ति से नहीं, मान भक्ति से नहीं, अमान। चल मोला गुरु कही, तभे मैं कहिहूँ, गुरु मोर प्रशंसा करही, तभे मैं कहिहूँ, अइसे नहीं। गुरु चाहे तोला धुतकारय, गुरु चाहे तोला मान दे, गुरु चाहे तो सम्मान दे या न दे, हमर काम का हे तो गुरु के चरण के सेवा करना, मतलब गुरु के चरण के सेवा कर अमान भाव से। अउ चौथी भगति मम गुण गन करे कपट तजि गान। चौथा भक्ति कोन हरे? त मोर भजन के भगवान राम। भगवान के भजन ला कपट छोड़ करके करना चाहिए। आज देखबे ना तो गवैया मन ज्यादा बिगड़े हे। हाँ, आज वर्तमान समय में देखबे तो गवैया मन ज्यादा बिगड़े हे भाई। हाँ, नवधा रामायण होवथे त वो तारीख ला देखही अउ तारीख ला देखे के बाद वो श्रद्धा सुमन ला देखही। अब कतका श्रद्धा सुमन जी? हाँ, तो 1000, हाँ, तो उधर चला। अउ 500 वाला कोती ला उठती। हाँ? 1000 वाला में पहली, 500 वाला में लहुटती, अइसे होथे भाई। तब हम काय वो हम हृदय से गावत भगवान के भजन ला? नहीं। कतको झन ला देखबे ना, त अइसे समाज जुड़े रही, तब एकदम जोर जोर से गाही, वो का कि अच्छा समाज लगे रही, बढ़िया वाला गाबे, अच्छा जमाबो का, हाँ, अच्छा जमाबो। हैं? अउ जाही तन काय कही, हमर रामायण पोठ जमे रिहिस भैया, नौकेसर गाँव म कहाथे। अच्छा, तोर रामायण के कांड के तेला बता मोला। तुलसीदास जी महाराज जमा के मरा दे भाई, हाँ, हमर जमाए के कोई जरूरत ही नहीं है, लेकिन वइसने गोठियाथे, हमर रामायण पोठ जमिस गा नौकेसर गाँव म कहिके, हैं? काली गोठियावत रहा एक जना, कहाँ से भैया? अरे हम बलौदा बाजार थन जी। अच्छा, के ठन गाँव मारे हो कहत रहा। हाँ, के ठन गाँव मारे हो? कइसे मारे बर कहिथे जी, अइसे कहिके? त नहीं गा, हमन दिहाल मारेन, दुहाल मारेन, देगाल मारेन अउ दोगाल मारबो कहत रहा। मैं कहा, ये तुँहर डहर के भाषा होही भैया, हम बलौदा बाजार में उसने नहीं कहा, हमर डहर के मन का कहिथे, के ठन गाँव ला रामायण पढ़े जी, अइसे कहिथे, है ना? हाँ, अकरल पढ़ेन, किशोरल पढ़ेन, ए नौकेसल पढ़ेन, अइसे कहिथन हमन। अब एती के मारेन कहिथे नहीं? हाँ, नौकेसल मारेन। हैं? रामायण का तो मर्यादित मंच हे गा। हाँ, इही ला हमला संभाल के बोलना है, है ना? जो ही वचन है, वचन ला संभाल के बोलना है कि वाजिब में ये राम कथा है, एमा सत्संग है गा। यही सीखे के यार नो है, ये टाइम पास के साधन मैं शुरू बताया ना, संगीत सुने से ज्ञान नहीं मिलता, कोनो कवि बड़ा सुंदर लिखे है, संगीत सुनने से ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता। संगीत सुनने से ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता। लोग पत्थर को इसलिए पूजते हैं क्योंकि विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता, विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता। हाँ, तो जैसे बजाता तो हम बने लागथे। विश्वास के लायक इंसान नहीं ना, तेकर सेती पथरा के पूजा होथे। नहीं ते घट घट में बसे हे सियाराम, हर घट में बसे हे मंदर, मन के अंदर, उही कहिस मंदर, अउ मंदर यानी मंदिर, हृदय में मंदिर हे। नारद जी ला कहिस भगवान विष्णु ह, तैं मृत लोक अबड़ जाथस जी, है ना? त अउ मृत लोक के मन ह बड़ा सिधवा सरल लागथे, त चल ना महूँ ल एकाध ठन गाँव किंदार देते कहिस। नारद जी कथे कि महाराज, ओमन आथे तेन ना, केवल जीव आत्मा हर आथे, अउ जेन उहाँ हवय पंच भौतिक शरीर ना, वो बहुत खतरा हे, मत जा कहिस, मैं जानत हंव ला। नहीं लागे, चल ना जाबो कहिके आगे गए एक दिन। अई तहन गाँव वाले मन ला पता चल गे, नारद अउ भगवान विष्णु आए हे कहिके। पूरा गाँव भर के मन दौड़िन भर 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 भर, अउ जाके हाथ जोड़ के कथे, महाराज, मोर पेट पिरावत हे, मढ़ा देते। कोनो कथे मोर राशन कार्ड बनवा देते। भगवान विष्णु कथे मर गे नहीं, है? ये सब ला सचिव बनाही जी, है? हमर पेट पीरा, भाई बढ़िया सन मांगती तो देतेन गा। वो अपन अपन ले जी देही। भगवान विष्णु कथे चल चली नारद के जो भागी चमन, आगू आगू नारद भगवान विष्णु भागे अउ पाछू पाछू गाँव वाले मन कुदावे, बोला कते में लुकाओ, कते में लुकाओ कथे। मैं तो बार बार केहेंव महाराज, तैं झन जा कहिके, है? अउ तैं आए हस, तैं कोनो मेर ना तैं जाबे, तैं नहीं बाँचस, तैं मन खोद डरही। त कते में लुकावंव? त ते उही में लुका। कोन में? त ओकर हृदय भीतर लुका कहिस। हाँ, ओकर हृदय में लुका, ओकर मन में लुका, उही जगह कोनो नहीं खोजे, बाकी सब जगह ल खोजथे। बोल शंकर भगवान के जय हो। हाँ, अउ सही बात हे गा, जिहाँ भगवान हे ना, तेला नहीं देखे कोनो हा, बाकी दुनिया भर ला। पथरा के मकान बने हे, माटी पथरा के, ओला हमन बहारथन, लिपथन, पोतथन, उजराथन, है ना? जेन घर में तीन बाहरी नहीं परही ना, वो घर का बन जाथे? खंडहर बन जाथे, खंडहर। है? अउ खंडहर में का रहिथे? त भूत प्रेत मरी मसान रकसा रहिथे, तो काम क्रोध मद लोभ मोह ये हवे ना। तो ये हृदय रूपी घर ला लिपना हे, पोतना हे, बहारना हे रोज। बोल शंकर भगवान की जय। तो भगवान के भजन ला कपट छोड़ करके करना चाहिए, है ना? कोई भी ये प्रकार के कपट नहीं होना चाहिए। ये प्रकार से भगवान राम हे तो ना माता सबरी ला ये दोहा के माध्यम ले बोलथे। बोल श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। जय तो बुलाए करो कम से कम। जय हो। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद श्री राम सेतु मानस परिवार ग्राम मल्दी ला, जेन अपन अमूल्य समय ला निकाल करके हमर बीच उपस्थित होकर के प्रभु श्री रामचंद्र जी के कथा के रसपान कराइस। एकर लिए हम जम्मो ग्रामवासी नौकेसा हृदय से आभारी हन और आशा रखथन जब कभी भी ये प्रकार से हमर ग्राम नौकेसा में भगवान श्री रामचंद्र जी के कथा के गुणगान होवय तो इही प्रकार से आके हमन ला सहयोग प्रदान करही। यही आशा और विश्वास के साथ 2 मिनट राम नाम संकीर्तन के पश्चात आप ला सादर मंच से विदा प्रदान करते हुए मंचस्थ होय बर मैं श्री बालकृष्ण मानस मंडली ग्राम बीजा बैरागी ला सादर आमंत्रित करूं। वो आही और मंचस्थ होकर के भगवान श्री रामचंद्र जी की कथा ला आगे बढ़ाही। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय हो। तो चलो, हमर मन के छुट्टी होगे, अब दूसर भाई मन आही गा और ए राम मंच में बैठ के भैया भगवान की कथा ला सुनाही गा। हमर पहली बैठिस ना गुड्डू छोटे छोटे, वइसने हमन बिल्कुल छोटे छोटे लइका हे, है ना? अउ मोला अइसे लागथे, मन सब कोरोना के देन हे मन। हाँ। जेन मन अपन दिमाग लगाइन ना, सही बात हे दाई, हंसथा हो। जेन दिमाग लगाइन ना, ओमन अपन लोग लइका मन ला सिखो डरिन गा। एक एक साल ले काय करो, घर में खुसरे खुसरे खेल गा। इतना कलाकार बढ़ गए हैं गांव गांव में, घर घर में, है ना? तो चलो बढ़िया, अपन मन लगा के सुने, ध्यान लगा के सुने। एक अंतिम भजन आप सबके बीच में रखबो, ओकर बाद में भगवान की कृपा होही तो यही दिन बादर में फिर इसमें आप सबके बीच में दर्शन दर्शन करे के मौका मिलही। एक अंतिम भजन कहिथे का, धन दौलत रुपया पैसा बंगला गाड़ी ककरो साथ में जावे नहीं। धन दौलत रुपया पैसा बंगला गाड़ी ककरो साथ में जावे नहीं। राम नाम के दौलत अउ धर्म करम जेला संग में जाना हे, ओला कोनो मनखे कमावे नहीं। जिंदगी बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। वो मौत महबूबा है, जो अपने गले से लगाएगी, जो अपने गले से लगाएगी, जो अपने गले से लगाएगी। बोल श्री रामचंद्र की जय। हे, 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 हे। दुनिया मात कोनो नहीं। दुनिया मात कोनो नहीं। जोरदार ताली के साथ भगवान श्री रामचंद्र के भजन गाते हैं। ताली बजाते रहो। चांदनी। हाँ। का कहे बोली? फिर अंधियारी, हाँ, अंधियारी कहे ना, मैं फिर अंधेरी रात में सुन पड़े हो। चल, जोरदार ताली हो जाए। वन, टू, थ्री, फोर। चांद से दिल के चांदनी और तेरी अंधियारी रात है। चांद से दिल के चांदनी और तेरी अंधियारी रात है। हंसना रोना, मिलना बिछुड़ना, जिंदगी मन मा निराशा हे। ककरो दिल मा सुख के आशा, ककरो मन मा निराशा हे। उही गली ले धरती निकले, उही गली ले धरती निकले, उही गली मा रात हे। चार दिन के चांदनी अउ फेर अंधियारी रात हे। चार दिन के चांदनी अउ फेर अंधियारी रात हे। हमारी धानी की ओर से 11 रुपया का सादर सम्मान हो रही है। अच्छा, एक बार हम ताली, दोनों हाथ ऊपर करके ताली बजाओ, आनंद आ जाए सत्संग में। ये बात। हाँ, पीछे भाई यादव की ओर से 11 रुपया सादर सम्मान। एक महल के 10 दरवाजा, एक महल के हमन छोटे छोटे रहन न त खेलन, अउ खेलत खेलत कहाँ, काबर ओ समय मोबाइल नइ रहिस ना, न टेलीविजन घलो नइ रहय। त छोटे छोटे रहन त खेलन, अउ खेलत खेलत कहन का, एक महल के 10 दरवाजा, अउ ओती ले निकले, त सब ला जानत हो दाई हो, है? त ताली बजाय बर कइसे ढेरियावत हव, है ना? मैं देखत हंव, जाने का संचालक महोदय, कतको झन मन अइसे तारा लगा के बइठे हे, एकदम अइसे। हमर तबला के पसीना छूटत हे भाई, एला खोलना हे अउ अइसे सुंदर ही ताली ला बजाना हे। चलिए, 1, 2, 3, 4। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही गा, कोन डहर ले भगाही गा, कोन डहर ले भगाही गा। दुनिया देखत रह जाही ओ, जीव तोर उड़ाही गा। दुनिया देखत रह जाही ओ, जीव तोर उड़ाही गा। जीयत भर ले सज ले संवर ले, जीयत भर ले सज ले संवर ले, अतक तोरे औकात हे। चार दिन के चांदनी अउ ए आखिरी तहां फिर हमर मन के छुट्टी हो जाही। अउ कइसे गा वो शायरी ल बड़ बोलथे का, गांव के बीच में बड़े जन कुआं, अउ राम के दरबार में ताली नहीं बजाही नहीं, तेकर मुड़ में खसखस ले, ओमन कहा दिया मैंने कि ना। चार दिन के चांदनी फेर अंधियारी रात हे। चार दिन के चांदनी फेर अंधियारी रात हे। दुनिया मा तो कोनो नहीं, दुनिया मा तो कोनो नहीं, पल दो पल के साथ हे। चार दिन के चांदनी फेर अंधियारी रात हे। चार दिन के चांदनी फेर अंधियारी रात हे। सिया राम धुन गा ले गा, बिन दुख नहीं ठिकाना। सिया राम धुन गा ले गा, बिन दुख नहीं ठिकाना। जिंदगी के नहीं हे ठिकाना, काया के नहीं हे ठिकाना। जिंदगी के नहीं हे ठिकाना, काया के नहीं हे ठिकाना। सिया राम गुण गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना। सिया राम गुण गा ले गा, जिंदगी के नहीं हे ठिकाना, जिंदगी के नहीं हे ठिकाना, जिंदगी के नहीं हे ठिकाना। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बोले आज के आनंद की जय हो। बहुत बहुत धन्यवाद। तो मंच